पार्किंसन चम्मच के हैंडल के भीतर लगे सूक्ष्म सेंसर मनखे के हाथ के हल्का-हल्का कांपना ला पकड़ लेथे। फिर ये जानकारी भीतर लगे चिप ला भेजे जाथे। ये चिप तय करथे कि ये हरकत मरीज के अपने आप होवत कांपना आय के जानबूझ के करे गे हरकत आय। फिर चम्मच के भीतर लगे मोटर कांपना के उल्टा दिशा मन हिलथे। जैसे अगर तोर हाथ बायां डहर कांपे, त मोटर दायां डहर घूम जाथे अउ ओकर असर ला खत्म कर देथे। ये सब काम पलक झपकते हो जाथे अउ चम्मच स्थिर बने रहिथे। ये त्रपड़ा मन कई ठन सूक्ष्म सेंसर छुपे रहिथे। हर एक सेंसर देह के कोण अउ चाल ढाल ला ट्रैक करथे। ये सब संकेत कंप्यूटर तक भेजे जाथे। कंप्यूटर एखर ले एक डिजिटल ढांचा बनाथे। ये ढांचा असली मनखे जइसने हिल डुल सकत हे। फिर एनिमेटर ये ढांचा ला 3D किरदार मन जोड़ देथे। जब कलाकार हरकत करथे, त हर जोड़, हर संकेत मन प्रतिक्रिया देथे अउ कलाकार रियल टाइम मन किरदार मन समा जाथे। अगर तैं दू ठन खाली डिब्बा के बीच मन रस्सी ला कस के बांध देहू अउ एक डिब्बा मन बोलहू, त तोर आवाज ले ध्वनि तरंग बने लगथे, जउन डिब्बा ला कंपा देथे। रस्सी कस के तनाए रहिथे। अइसे ये कंपन रस्सी के सहारे दूसर डिब्बा तक पहुंच जाथे अउ दूसर डिब्बा के तलो भाग घलो कंपे लगथे, त सामने वाला तोर आवाज सुन लेथे। पहिले जमाना के टेलीफोन एही सिद्धांत मन बने रहिन। फर्क बस एतके रहिस कि टेलीफोन ध्वनि तरंग ला बिजली के संकेत मन बदल देथे। ये बिजली संकेत तार के सहारे दूसर फोन तक जाथे अउ वहां स्पीकर ये प्रक्रिया उल्टा करके ओला फेर ले आवाज मन बदल देथे।